अब मोट मेहरारू के पातर मरद मिली तो कबो रही मर्दे एहिंगा हिनकर हाई भइल बा। ई तो सफा गदराए रही ह। आ इनकर शादी हो गलक ह एगो तनी कमजोर आदमी से। बाकी ओकरा के दूध दूध पियली आ चिमनी में खटवैली नु तो उ बेचारा पाठा हो गल। आ इनका के 2 साल में 3 गो लड़का जन्मा देलक। आ जब 2 साल में 3 गो लड़का जन्मा देलक तभी कह रहा हम वीडियो बनाए तो लगली वीडियो बनावे ही। अब उ तो बेचारा संसा में पड़ गल जे हाई बाल अब तो 3 गो लड़को जन्मा देनी बाहर भीतर ना जाम तो हमार काम केंगा चली, हमार बाल बच्चा केंगा पोसैहन सन। ठीक बा। तब उ बेचारा के तब लागल मोटरसाइकिल के हीरो होंडा मोटरसाइकिल आ अपाची उ लागल मोटरसाइकिल हाके त नया पर सुनल लगन उ खबर जे जे मोटरसाइकिल हाकता ओकरा देह से बाल बच्चा नहीं के होखत। उहे हाई हो गल एकरा मरद के। आई सफा गदरा गरलक हिय सफा बधा गरलक हिय। एकरा मर्द से तो पलंग हिलत न रलक ह। ई हमनिए के जिला जवार के हिय मर्दे। एकरा के हमनी जानता निसन वीडियो देखले बानी सन। मनी मिराज के संग एकर वीडियो आए रहे, झिलानवा संगे आए रहे, तपा पिटवा संगे एकर वीडियो आए रहे। बहुत अच्छा पहले वीडियो बनावत रहलक हिय। लेकिन अब का कइले बिया मर्दा के चुल्हानी में ठूस के आ छुकड़ा से बियाह कइले बिया। एकरो उम्र अभी बेसी नखई मर्दे। गदराल उम्र 28 साल 30 साल के एकर उम्रे बा। आ उ रहे नु चिमनी में कमा के एकरा के 2 साल में 3 गो लेके जन्मा देलक। आ लागल हीरो होंडा मोटरसाइकिल हाके तो ओकरा देह के पूरा एनर्जी गर गइल। तो का करे यो बेचारा 4-5 साल रह गल ओकरा संग एको गो मूस मुसरी ना भइल तो वे दिमाग लगेले बिया। एकरा चाही कम से कम 10 गो 15 गो बाल बच्चा। शुगर के सेना खानी एकरा बाल बच्चा चाही। ठीक बा। तो अभी देखा कालू परसों बियाह कइले बिया आ 4-4 गो मीडिया वाला पुगल बा लोग। लेकिन ओमे पूछता लोग जे कबो मिललो बाड़ी तो हंस के कहतिया कबो कबो तो भाई लगन अब अपने अपने मेहरारू के वीडियो बनवावा लगन आ पछलगुआ बन जा लगन जी कहीं ना। और सुनो तारू हो आवा ना है ने यही करवा लगन तो ठीक बा। सार लोग सुधर जा लगन बहन चोद लोग मेहरारू सन से वीडियो मत बनवावा लगन न तो मुठिया लिया लगन तो हर बहन का रखे लइका लगन मेहरारू के बहन चोदो वीडियो बनावल बंद करा लगन। ठीक बा। न तो हीरो होंडा मोटरसाइकिल तो साफा छोड़े सन मोटरसाइकिल मत हंगा सन तो बाल बच्चा नहीं के होखत रे दादा। न तो हेकरे खानी हाई होई गदराइल बिया दूसरा गोड़ा से फेन बिया 3 गो लइका छोड़ के। ठीक बा। आ बोका संग बिया भल बनू तो कहतू एक बेर में 3-3 गो जलमाई 2-2 महीना पर सुगर खानी सुधर जा लगन बहन चोदो मेहरारू से वीडियो मत बनवई लगन ना तो मुठिएबे लगन केरा।